हम हमेशा ना खिसियानी भाई, लेकिन खिसियानी तब का जना कादू हो जाला। प्रणाम स्वीकार करिए। और ए से पर एगो कलाकार खातिर कोनो अनमोल रतन धन नहीं के हो सकत। हमरे खातिर ना, वो चाहे कोनो भाषा के गायक होखस, चाहे कोनो फिल्म इंडस्ट्री के नायक होखस, चाहे कोनो पार्टी दल के नेता मंत्री अथवा विधायक होखस, ए सब लोग के पीछे से गौरवा सबके वोट और सपोर्ट रूपी पावर हटा दिया तो शायद एगो मुख्यमंत्री के भी रोड पर आवर टाइम ना लगे। तो हम अपने मने निमन थोड़े गावतनी, रवा सब निमन गावतनी। हमनी के जवन भी गावतनी ओकरा के सुनतनी जा तब रोशन राज भइल बारे, प्रदुमन परदेसी भइल बारे। ना तो हम अपना मने निमने गाई, आई जाके वो सुनबे ना करे तो निमने गावे जाके चुप समय ना का सुनाई। तो हम लोग कुछ भी करते हैं उसको सपोर्ट आप लोग करते हैं, बढ़ावा आप लोग देते हैं, इसलिए सब लोग हमारे लिए आदरणीय है, पूजनीय है। पुनः एक बार मंच के माध्यम से सबका चरण स्पर्श करके एक बार आशीर्वाद लेना चाहूंगा। एक जोरदार तालियां बजाकर सब लोग सपोर्ट करिए। आनंदी भवा बबुआ। अब बात रह गई जे दुगो लाके जौन हम गायक कलाकार रोशन राज रवा सबके सेवा में बानी। दाहिने साइड बैठल प्रतिबंधित कलाकार नाम इनकर प्रदुमन परदेसी, हम प्यार से प्रदूषण परदेसी कही। प्रदूषण। हाँ अच्छा। तो आज के दुगोला में मजा आई, बकर बुझाई कब यही तरह शांति बना कर सुनब सब है। तने बाबू आई सब साइड पर लो बनल हट जा बबुआ, तने होने पर जा, होने ही ना जाके बैठ जा, एकदम साइड रहलो न त राजधानी खोली तो इकाठ गोदाम एक्सप्रेस ना है 10 और 15 के स्पीड में जाए। हां सीधा राजधानी। ए नहीं कि बुलेट ट्रेन है, रास्ता में पड़ जेबो तो चढ़ा के चल दी। और खत्म में दिल्ली लॉय कतना बढ़िया जमाना के अनुसार सनी मनी काम ना होई तो ठीक ना लगे। ठंडा के मौसम बातने घर सर से ही बिजली पैदा होला। ये तरे गाँव नहीं होला प्रदुमन जी। हां मर्दाह गाँव नहीं गाओ भाई। अब तू घमंड कइले बड़ के हम सब झलवा बेआसे लेके आई तबे पर भइल नु ए जे प्रदुमन परदेसी के बोलावल भाई। हां ए देखा 4 गो लइके हमर बाड़े स। हां माने हमार लइका ना हमरा टीम के लइका। एकनी के झाल बाजता ऊपर में। ए लोग के झाल बुझाता कि कमर धइले हमरा झाल के झाल कहता किटका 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 इनका झालवा के झाल कहता कि मुड़ी काट ले मुड़ी काट ले मुड़ी काट ले मुड़ी काट ले मुड़ी काहे कटबो ई ना हो के चाहे। हां पोलियो मर ले देखो ये पब्लिक ए जे हां माई माई किससे में ले ई गाना बजाना के एगो मुर्की है। आ गीत संगीत में मुर्की के कपार में चुरकी के आ पलानी घर में जंगला चाहे भुरकी के बहुत बड़ महत्व होला। ई मुर्की है। यही मुर्की के आज से 20 वर्ष पहले गायत्री बाबा अपना अंदाज में काटत रहे। 3 गो ठोकर लागे धा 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 नाच के शुरुआत उहे कइल। ना तो नारदी गीत संगीत में पहले हारमोनिया लेके लोग गीत संगीत करे। बाकी गायत्री बाबा के देन हो कि आज हमनियों के हल्का फुल्का नाचे लगे। बाकी रुके तरह नाचत के तरह गायत्री बाबा के कमर ना हिला ना, खासा कुर्ता के कोर हिला देस त बुझाए कि मैं समय नवे हिला। ए जे 3 गो ठोकर लागी धा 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 खाली कुर्ता हिली कमर ना हिली। कैसे कि सेवा में देखी लजाइल बड़े वीआईपी ट्रेलर अमनौर से सागिर जी की ओर से 100 रुपया पुरस्कार हमारे मित्र भाई बहुत सारा रुपया पुरस्कार दिया जा दिल से अभिनंदन। देखा प्रदुमन जी अरे भाई हो यार तारे बारे में गलत कैसे सोच सकते ऐसा हम ये चाहब कि तू कमा खा बनल रह। हां हमेशा गीत संगीत में दाबुलार होई त हां भाई मुरी उठावा मुरी तनी उठावा। हां लजा मत अरे ए है ना तनी ताका है ना अदा गायत्री
कट कि सेवा में ले लजाइल बा लजा जन। अच्छा हम नाचत नहीं भैया ना ना नो ना खाली कुर्ता हिलत। अभी तो इस सुमिरन में कमेंट न चले दूसर का ताल में ही उठिए तो बुझाई का नाम पर नामे ह उम्र तो बड़ा कम में बुझाता। बड़ा बढ़िया हंसत ऐसे हम कुछ मजाको करे के नहीं चाहत रवा से देख ले ओहे में मिला ले। अभी तक कुंवारे न हो कब की शादी हो गई बा हो गइल है कि हो गइल बा मुस्कुरात हो। बाप रे बाप देखे में बचपन लेखा लगा था उम्र 55 के का। चलो कोनो बात नहीं मिला के गालो मिला के बजा लो हमरा के गवा लो एही में भलाई बा। जे भी ये आस-पास अगल बगल खार होके बैठ के जे भी देख रहल बानी सबका शिष्टाचार जथा जो प्रणाम है कलाकारों समाज के ओर से और बड़ा अच्छा लगा कि हेलो इतना भीड़ में उपस्थित होके हमने बैटरी बोतल मार दे मैं कभी बंद हो जाता है इतना भीड़ में। जय हो। हम हमेशा ना खिसिया नहीं भाई लेकिन खिसिया नहीं तब का जना कादू हो जाए फिर हम हंसते रहे। सियान त मार के फेंक दे बुझ जाइए। हनुमान जी के जय बोल के प्रदुमान जी के समय दे दे प्रदुमान मैं कहा तनी अझुराई बोला अब का करी हम। खैर जो भी है मेरा पति परमेश्वर है। अच्छा से खाली रात भर काम करते रहिए हमें कोई दिक्कत नहीं। ओके देखिए अभी एक बहुत ही सुंदर हमारा गाना सुपर डुपर हिट चला था कौन जो ना गीत के नाम है लवर परमानेंट। शायद जाके सब लोग सुन रही हो लवर परमानेंट के सुन ले सब लोग हाथ उठा मैं लगभग सब लोग सुनिए ले हत हमारे जवारे हत काहे ना सुनी देखा ये हो रोशन राज एगो अलग लेवल खार करेला हरे हले हले का होता प्रदुमनो परदेसी कोनो हल्का नाम ना हो ना ब्रांड नाम हो कबो कबो हल्लू को हो जाला एही में गंभीरता लावे के बा बड़ा है सुंदर एगो भाव लावला मर्द मेहरारू के बीच के वार्तालाप। तनी भैया गमछिया पे किताब दे दी तली ब्यास में गई है निकल बर सटई नाई भाव में कोनो काम भाव में होला तो ठीक लगेला। ए हाय खतरा करूंगी ट्रांसफार्मर हो खतरा करबो नाती के बेटा मुंह ना देखला मर्द मेहरारू के भाव भोजपुरी इंडस्ट्री के एगो बहुत ही सुंदर गायिका है शिल्पी राय। सुंदर अरे सुंदर चेहरा के कुछ खास सुंदर ना लेकिन आवाज के बहुत सुंदर एगो बड़ा बढ़िया मर्द मेहरारू के गीत गौले रहले कैसे और अतिया कहतिया